ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रोड एक्सीडेंट म घायल मन ल अस्पताल म भर्ती कराए अउ उंखर इलाज के गारंटी दे खातिर पीएम राहत योजना ल दीन मंजूरी। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह सार्वजनिक वितरण प्रणाली म पारदर्शिता लाए खातिर देश के पहलइया केंद्रीय बैंक डिजिटल मुद्रा के करिन शुभारंभ। अउ महाशिवरात्रि के परब ला आज देश भर म श्रद्धा अउ उत्साह के संग मनाए जात हे। 1 फरवरी ले शुरू होए राजिम कुंभ कल्प मेला के समापन कार्यक्रम म आज शामिल होही मुख्यमंत्री। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रोड एक्सीडेंट म घायल मन ला अस्पताल म भर्ती कराए अउ ओखर इलाज के गारंटी दे खातिर पीएम राहत योजना ला मंजूरी दे दे हे। ए योजना के चलत कोनो भी तरह के रोड एक्सीडेंट होए के स्थिति म 7 दिन तक इलाज बर 1.5 लाख रुपया तक के कैशलेस इलाज के खर्चा सरकार ह देही। उहें, इलाज करइया अस्पताल मन ला मोटर वाहन दुर्घटना कोष ले भुगतान करे जाही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह देश के किसान मन बर मोदी सरकार के कमिटमेंट ला दोहरावत भरोसा देवइन कि सबो अंतर्राष्ट्रीय व्यापार समझौता म किसान, मवेशी पलइया अउ मछुआरा मन के हित के रक्षा ला बरकरार राखे जाही। श्री शाह आज गुजरात के गांधीनगर स्थित महात्मा मंदिर म देश के पहली केंद्रीय बैंक डिजिटल मुद्रा वाले सार्वजनिक वितरण प्रणाली के शुभारंभ करे के बाद किहिन। ओमन विपक्ष के दावा के खंडन करत किहिन कि भारत अमेरिका व्यापार समझौता अउ भारत यूरोपीय संघ मुक्त व्यापार समझौता म किसान, पशुपालक अउ मछुआरा मन के हित के रक्षा करे गे हे। गृह मंत्री ह भरोसा जतइन कि नवा डिजिटल टोकन ले बांटे गे सिस्टम सार्वजनिक वितरण प्रणाली म भ्रष्टाचार ला समाप्त करही अउ बांटे के प्रक्रिया म जरूरी पारदर्शिता लाही। महाशिवरात्रि के परब ला आज देश भर म श्रद्धा उत्साह के संग मनाए जात हे। राजधानी रईपुर समेत प्रदेश के सबो शंकर मंदिर मन म बिहनियाच ले अभिषेक अउ पूजा पाठ बर श्रद्धालु मन के रेम लगे हे। ए मौका म श्रद्धालु मन नंदिया घलो नहावत हें। रईपुर के महादेव घाट स्थित हटकेश्वर महादेव मंदिर म आज श्रद्धालु मन बेलपत्ता, धतुरा, दूध, दही, घीव, मधुरस अउ गंगाजल ले भगवान भोलेनाथ के अभिषेक करत हें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन रायगढ़ दौरा बेरा गांव कोसमनारा के श्री सत्यनारायण बाबा धाम पहुंचिन। उहां ओमन भगवान शंकर अउ श्री सत्यनारायण बाबा के पूजा पाठ करके प्रदेश के रहवइया मन के खुशहाली अउ सुख समृद्धि बर कामना करत महाशिवरात्रि परब के शुभकामना दीन हे। ए मौका म मुख्यमंत्री ह जिला खनिज न्यास मद के चलत 1 करोड़ 20 लाख रुपया के कई ठिन विकास काम मन के शिलान्यास घलो करिन। उहें, गरियाबंद जिला म महानदी, पैरी अउ सोंढूर नदिया के त्रिवेणी संगम म होवत राजिम कुंभ कल्प मेला म आज बिहनियाच ले हजारों मनखे मन पुण्य स्नान करे के संगे कुलेश्वर महादेव के पूजा पाठ करिन। ए मौका म नागा साधु मन के संगे बड़कन अखाड़ा ले पहुंचे साधु संत मन घलो शाही स्नान करिन। 1 फरवरी ले शुरू होए राजिम कुंभ कल्प मेला के आज समापन होवत हे, जेमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होही। ओती, जांजगीर चांपा के धार्मिक नगरी खरौद स्थित लक्ष्मणेश्वर मंदिर म आज बड़े फजर ले भक्त मन के भारी रेम लगे रिहिस। 8वीं शताब्दी म बने ए मंदिर म दर्शन खातिर अब्बड़ झिन श्रद्धालु पहुंचे हवंय। उहें, सक्ती जिला के तुर्रीधाम घलो भगवान शिव के दर्शन बर भक्त मन के लंबा रेम लगे हे। तुर्रीधाम महाशिवरात्रि के मौका म 15 दिन के मेला राखे जाथे। उहें, महाशिवरात्रि के मौका म आज बलरामपुर जिला म चनान नदिया तीर के जुन्ना शिवगढ़ी शिव मंदिर म घलो श्रद्धालु मन के भारी भीड़ देखे गिस। जम्मो क्षेत्र ह हर हर महादेव के जयकारा ले गूंजत हे। दुरूग जिला के बैकुंठ धाम, रुक्खड़नाथ, नारदा अउ आने शंकर मंदिर मन म विशेष पूजा पाठ, अभिषेक अउ भजन कीर्तन समेत सांस्कृतिक कार्यक्रम होवत हे। उहें, शिवनाथ नदी तीर बर्फ ले शिवलिंग बनाए गे हे, जेला श्रद्धालु मन आकर्षण के केंद्र म देखत हें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज रायगढ़ जिला के कोसमनारा धाम म साहू समाज डहार ले राखे गे स्थापना दिवस अउ शपथ ग्रहण समारोह म शामिल होइन। ए मौका म ओमन कोसमनारा म सामुदायिक भवन के विस्तार बर 50 लाख रुपया दे के घोषणा करिन। कार्यक्रम म बोलत श्री शाह ह किहिन कि साहू समाज के लोगन मन एकजुट होके प्रदेश ला सामाजिक अउ आर्थिक रूप ले आगू बढ़ाए म बड़का भूमिका निभावत हें। ओमन यहू किहिन कि न्यूनतम समर्थन मूल्य म धान बेचइया 25 लाख ले जादा किसान मन ला 3100 रुपया कुंटल पाछू के रेट ले अंतर के राशि ला होली तिहार ले पहिली एकमुश्त दे दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रायगढ़ जिला के बनोरा स्थित अघोर गुरु पीठ ब्रह्मा निष्ठालयन पहुंचिन। ए दौरान ओमन अघोरेश्वर अवधूत भगवान राम के मूर्ति ऊपर फूल माला चढ़ा के प्रदेशवासी मन के सुख समृद्धि के कामना करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि अघोर गुरु पीठ जइसन संस्थान ह समाज ला संस्कार, सेवा अउ सद्भाव के आरो देवत हे। इहां आके आत्मिक शांति अउ सकारात्मक ऊर्जा के अनुभव होथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। सरगुजा ओलंपिक के चलत 5 ले 13 फरवरी तक होए जिला स्तरीय खेलकूद प्रतियोगिता म संभाग के सबो छह ठिन जिला के 10,500 ले जादा खिलाड़ी मन भाग लीन। जिला स्तरीय प्रतियोगिता के जीते खिलाड़ी मन अब संभाग स्तरीय प्रतियोगिता म भाग लेहीं। सरगुजा ओलंपिक के संभाग स्तरीय विजेता मन ला खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले राज्य म चलत खेल अकादमी मन म सोझे प्रवेश दे जाही, संगे ओमन ला यूथ आइकॉन घोषित करे जाही। इंजीनियरिंग म स्नातक योग्यता परीक्षा गेट म नकल कराए के साजिश रचे के मामला म रईपुर पुलिस ह छह झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। रईपुर पश्चिम जोन के पुलिस उपायुक्त संदीप पटेल ह आज एक ठिन पत्रकार वार्ता म बतइन कि पुलिस ला सूचना मिले रिहिस कि कोनो-कोनो मनखे डहार ले इलेक्ट्रॉनिक उपकरण के माध्यम ले परीक्षा देवइया मन ला अनुचित लाभ देवाय खातिर नकल कराए के योजना बनाए जात हे। ये आधार म पुलिस के संघरा टीम ह परीक्षा केंद्र तीर ए आरोपी मन ला गिरफ्तार करिस। ओमन बतइन कि एमा ले तीन झिन पढ़इया लइका परीक्षा केंद्र ले बइठ के परीक्षा देत रिहिन अउ तीन झिन आने आरोपी परीक्षा केंद्र के बाहिर ब्लूटूथ डिवाइस के माध्यम ले ओमन ला नकल करावत रिहिस हे। गिरफ्तार सबो आरोपी हरियाणा के रहवइया बताए गे हे। एखर मन तीर ले ब्लूटूथ ईयर अउ electronic device, mobile phone, SIM card अउ आने नकल कराए ले जुड़े जिनिस बरामद होए हे। सरगुजा जिला के मैनपाट म राखे गे तीन दिन वाले मैनपाट महोत्सव के आज समापन होवत हे, जेमा आज संझा बॉलीवुड गायिका कनिका कपूर, रायगढ़ घराना के कथक नृत्यांगना ज्योतिश्री वैष्णव अउ छत्तीसगढ़ी गायक आयुष नामदेव अपन प्रस्तुति दीहीं। संगे स्कूली लइका मन डहार ले सांस्कृतिक कार्यक्रम घलो दे जाही। रईपुर के चंदखुरी स्थित नेताजी सुभाष चंद्र बोस पुलिस अकादमी म 870 झिन प्रशिक्षु अधिकारी मन बर राखे गे प्रशिक्षण कार्यक्रम के शुभारंभ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह करिन। एमा ले 537 उप निरीक्षक, 54 झिन सूबेदार, 211 प्लाटून कमांडर अउ 68 झिन उप निरीक्षक एसबी शामिल हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रोड एक्सीडेंट म घायल मन ल अस्पताल म भर्ती कराए अउ उंखर इलाज के गारंटी दे खातिर पीएम राहत योजना ल दीन मंजूरी। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह सार्वजनिक वितरण प्रणाली म पारदर्शिता लाए खातिर देश के पहलइया केंद्रीय बैंक डिजिटल मुद्रा के करिन शुभारंभ। अउ महाशिवरात्रि के परब ल आज देश भर म श्रद्धा उत्साह के संग मनाए जात हे। 1 फरवरी ले शुरू होए राजिम कुंभ कल्प मेला के समापन कार्यक्रम म आज शामिल होही मुख्यमंत्री। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।